बतावा हो मोबाइल पर एक से एक आवत हटे गाना। हाँ तो काहे ना हम गाई काहे की तो मेरे मोबाइल पर कुछ बोलले बा। समझ क्या हुआ मोतिहारी से बोल रहे। अच्छा ठीक बाटे। देखा एगो गाना बना के नहीं डाल देले आ मोबाइल आदमी मेरे पर फोन करत हटे। बतावा हो तो हम काहे कम रहम चल तनी हमहू डांस करे आ गाना सीखना ही बानी गाना गा के डांस करे तो और आदमी हमारा खातिर फोन करी एक और सुनली का बोल ले बिया कुछ बोल ले भी हमारा खातिर रुको एक और बोली देखो हम सही के हम ना का कहला कि हम यूट्यूब पर छा दिल बनी। समझ क्या हुआ मोतिहारी से बोल रहे हैं प्रियंका जी काम करिए फोन किए। आयो भगवान जी कितना खुशी के बात बा कि एगो हम गाना पर डांस को के ना डाल देनी बेचारी काम खातिर फोन कर दिया हमरे के हैं तो हम चलता नहीं अब तो मान ना सकेनी कुछ हो जावे खातिर के लेकिन अब बना के रहो हम याद करी पहले कौन कौन गाना गाई जतने में लगावे करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी एगो करिए सियावादी सलवार राजा जी एगो करिए सियावादी सलवार राजा जी एगो ये पर बनाई जा तनी ये खातिर के भल से लौर लाठी हो जाओ बाकी मानम ना आ कहती सोनी सुमन जी अरे बाप रे हम तो सोचले ना रहनी दादा एगो है लगाई हाँ याद आ गई होगा ना कि लगे ना लगे ना ना लगे ना केहू के ना जरवा का जरवा करिया लगा लो लगे ना करिया लगा लो हो करिया लगा लो लगे ना केहू के नजरवा लगे ना केहू के नजरवा कजरवा करिया बतियावा तरीसा ये हमारा नाम खूब ले तरीसा चल तनी थोड़ा सा डांस करे आ को के गाना गा के वीडियो बनावे अब हमारा लाज लिहाज खत्म चलनी अब गई तमर के चलब उल्टी पाला हो डर के करा से बा हमारी मर्द से हमार मर्द हवे बड़का उनका से सभे डेराला हो डर के करा से बा तमर के चलब उल्टी पाला हो डर के करा से बा दूगो तो बनैनी और जतनी बनावे जतनी चल तनी और बनावे हिन्नी हो बनाई देखो हो भाई कुदरुम फरल बाटे आ बूढ़ऊ के बड़ा कुदरुम पसंद हवे आ देखो ई बूढ़ा त कुदरुम में यही जा कोई ना कि तूर तूर के लेके चलता जाता भुजिया बन देखी त पियर हो गइल बा लाल हो गइल बा का अरे अब एकदम निमन बा ये दादा आई ले खाने खोने जात सब्जी आइने बगैचा में बाटे बिटी बा आवतड़ी का भइल बइनी के ई हो के हो भाभी सब्जी तुरत हड़ू अरे ना जी बैठी ना बैठी जा आई हम गन फरल रही ना कि सब्जी तुर के लेके जाई अरे सब्जी नहीं तो तुरंत जी हम तो रोज आइना इतना टाइम में आ एक बात जानलू जन्नू जी हम बोला हाई रख के सब कने से देखले आ देखले बनी मारे डांस करतिया हां जी आज तो हम हूं देख लेनी हो आ गाना गावतड़ी के मार के उल्टी पाला चल वो डर के करा बाटे आ हमनियो के आई तो हमनियो को नचती जा गईती न आ तनी देखो ओकर से सीखी जा मेहनत सब्र के फल मीठा होला आज करते न कहे उनकी के मीडिया वाला जी सब गांव में कि हे गांव में सिंगर बाटे हे गांव में आई काम करे वाला बा आज ना सब गांव वाला थू थू करता हमारे हंसतड़ी हो कजनी कौन ना उनसे बात कोई लेबे तो कहती खुशी जी सही हां तो हमार तो को मन करला न कि जाई लेकिन अपन आंगे ना लगावेली हो यही से हमार माने जी कहि देले बाड़ी सन त ओही पे बड़ी जी। खुश होतड़ी हां अरे बाप रे बाप देखो डांस करतिया के माने आउ खत हो गया बता हो ना के भरे त आई ना हो आ गांव से बाहर आइनी बना देले बना जा बगो हमनी का तो बाड़ी ये सास ससुर अपन से तो उनको दे नहीं आय
अजय अकेले बड़ी तब न होने करतड़ी आ सुनिए कितना निकला था ना इतना हमनी के याद है हमके नहीं किया तनी तब याद बा हम तो चलो ना करे के सीखे के तनी मन हमके तो है ना ना आप ये वीडियो पर आगे जाई हम आगे चलो अरे उनको चल जाए के लौट के के गइला अरे झरिया ये राजा जी अरे की गमना करा के गइला अरे की झरिया ये राजा जी उठता जिया में अरे की उठ जिया हिया में लहरिया ये राजा जी उठता जिया में अरे कि बेवफा हो गईला काहे दिल में बसाई के बेवफा हो गईला बोला तुम जी दीदी गोला तनी हो ओई नहीं है तोहर गाना सुन के बे हम निकला हम दूसरी एक में बनी हमारा मन यही में लागत हटे अब का हम तो लोग के बताई हमनी के तो हम छूट ना देला ना यही से हमनी के तो मन करबे करा लेकिन का करिन जा जानते न दीवार पैसा पैसा हमारा अगला महीना में बुझाता टे कि 1 लाख ले आई 1 लाख ले हाँ आई बन गइल बाटे जी तब तो सीखल चाहता अरे तो मोबाइले पर कुल पेड़ पर हमारो आवेला कुछ बाकी का करी पैसे कैसे आपके आदमी संपर्क हो देखे विश्वास लो देखा जा एक ना सॉरी देखा जा ई कह कि सही के पढ़ल लिखल में तो बहुत अंतर बाटे हां कि ना पढ़ लिए नहीं आज तो देखा जा हम सुना दे तो लोग के ना विश्वास ना होई सुना जा देखा जा हमारे पहचान देखला जा पहले सुना जा समझ क्या हुआ मोतिहारी से बोल रहे हैं प्रियंका जी काम करिए ये जी आपके तो हारी लोग को लोग जानता थे सबका कितना दूर दूर का याद ये तनी हमनी के सिखाई ना ए भाभी तनी नाची के सिखाना ना गाना गावे लगावे खाली ना आवेला तो ये है ओइसे तो नहीं है सीखे खातिर तन सिखाई ना जी नो दे आई वाला सब्जी की बहाने सिखाई गइबू जना हम गाइम तो हां गावा हैं अब सीखे के बता गइबे करे के नहीं गाओ जा गाओ तनी रुको जा नहीं छुआ तारो नहीं मुआ तारो नहीं महुआ के रस खानी छुआ तारो खत्म बाड़ा नहीं छुआ तारो नहीं मुआ तारो नहीं महुआ के रस खानी छुआ तारो तोहरा दिलवा में हमरा तो खोट लागता ये छोटी तोहरा चोटी से चोट लागता ये छोटी हमार तो अबे कर तो हम नाच के देखा बजा ना जो अपना से होएंगे ने हाँ देखा गा के बाद में वीडियो बना के पहले सिखा दे तो लोग ठीक है सिखा देखा जा पहले नाचे के सीखल जाला ठीक बा गा कर अरे कटहर के काट लेखा ओठ भइल फाट के कटहर के काट लेखा ओठ भइल फाट के आवए बलमुआ मुलायम कर चाट के आवए बलमुआ मुलायम कर चाट लो देखा तब जे नाचत नहीं कुजा मैंने एक खाली देख लेवे के तबे ना अब चल अब नाचा अब गाओ तने तू कर ना चल तीनों संगे संगे कर ले संगे करे के तो के देख के रुको घर से की बात नहीं किया ना क्यों नहीं खाओ तो आए तक आई खराब काम बाटे हो खाली लोग सोच गलत बाटे काम तो निमन बहुत बाटे ये बाटे अरे याद बात ले तो हो गाना में नहीं गाना याद बहुत बाटे जन तो जन्म भाई हते लुंगी पहन के कहीं के हाँ सुना जा देखा जा कहेला की रहे तो कर जा कहेला की रेडी रखो पीस के मसाला हो लुंगी पहिन के उ भोर भोर जाला हो कहेला की रेडी रखो पीस के मसाला हो लुंगी पहिन के उ भोर भोर जाला हो चल लचकाई के कमर पोतरी हो चल लचकाई के कमर पोतरी तो सैया मारला हाँ सैया मारला गड़ैया में गरैया मोछरी
सैया मारे ला गड़ैया में गड़ैया मोचरी। अरे कहीं पे आओ तो बाबूजी आओ त न बाबूजी तो लाजा गइली सब बुझा काटे की अब बात बाकी इनके नहीं ना आवत ऐसे लाजा गइली सब लाजा स लजाइला कुछ होखे का बाटे। बाप रे बाप आजकल बिना कुछ कोई पैसा रुपया आवे वाला बा का मरद कमाई सब मरद से निमन तो हम ही कमाता नहीं कुछ कहो। आज हमार भाई बाप मार गाड़ी दे के पढ़ा लिखा दिलस आज हमू तो पैसा के आदमी ना बानी देखो हमू कमाल कर दिहनी ऐसा तैसा बानी कोनो। नमस्कार प्रणाम हूँ खुशी गोल छुए गोला तनी। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लातनी हम सोनी सुमन। नमस्कार प्रणाम हम पूजा गोरचे के गोला देनी। और देखिए हमने के वीडियो बना के संदेश रहा कि कोनो भी काम खराब ना होखेला बस आजकल के लोग के सोच गलत रहत बाटे। कोनो काम खराब नहीं की करी तो अच्छा बा और ओके सोची तो अच्छा बा हम ना सोचम तो ओकर बातें अलग बाटे। तो देखी जा ई सब गलत ना सोचे के चाही ई तो अपन काला हवे और काला सबके ना आवेला। तो देखी जा ई वो सबके अच्छा लगी तो दिल से लाइक करम जो शेयर करम जो कमेंट में बताइम जरा सबके कैसा लागल ह और बुरा मत मानम जो दिल से ना लेवे के होई। तो ये वीडियो अच्छा लगी तो आज के डांस करे कोई सन और हैं आज आइए वीडियो से लेते हैं जब अगले वीडियो फिर मिले तब तक ना जिम का डांस ना आवेला।